रायगढ़ जिला म करीबन दू दर्जन गांव जलमग्न हो गे रहिस हे, फेर हीराकुंड डैम के गेट खोलवाए अउ मौसम म बदलाव के कारण बाढ़ के पानी ह बहुत कम समय म तेजी ले उतरे लगिस, जेखर ले सबो जगह सड़क मार्ग म आवाजाही शुरू होए के संगे संग एखर ले होए नुकसान के आकलन करे जात हे। एखर बर पटवारी अउ कृषि विभाग के अमला जमीनी स्तर म सर्वे करे म लगे हुए हे। बता दन कि 3 दिन तक बरमकेला, पुसौर अउ सारंगढ़ अंचल के अधिकतर गांव बाढ़ के विनाश झेले के बाद अब क्षेत्र के शिविर म ठहरइया अउ बाकी लोगन अपन-अपन गांव म लहुट गइन। फेर घर म हाल ह बेहाल हे, खास करके कच्चा मकान मन ला ज्यादा नुकसान होए हे। अब घर मन म चिखला भर गिए हे, गांव म अजीब किस्म के बदबू घलो आवत हे। लेकिन ये बाढ़ म कुछ अइसन गांव हे, जिहां अभी ले खेत ले पानी ह नइ उतरे हे, उहां के पूरा फसल चौपट हो गे हे अउ जहां के पानी उतर गे हे, उहां घलो कहीं आधा तो कहीं कम, मगर फसल के हर जगह नुकसान जरूर होए हे। फिलहाल सर्वे करे जावत हे, सर्वे पूरा होए के बाद कतेक नुकसान होए हे अउ कतका मुआवजा मिल पाही, ये अब देखे वाला बात होही। फेर सर्वे अउ नुकसान के आकलन म भेदभाव अउ गफलतबाजी झन होवय, अइसे उम्मीद करे जावत हे। बाढ़ के कारण से बहुत गरीब परिवार मन बेघर हो गए हैं। ऐसे स्थिति में बहुत जिन स्थिति में एक बेसहारा है, जेकर से हम मिलबो, हमन ओकर से बात करबो। देख सकत है जैसे कि एकर का हालत है, एकर गरीबी, एकर स्थिति, सारा चीज दिखत है कि का स्थिति में रहत है। आप मन के का नाम है वो? लूरा। तो ये बाढ़ में आप मन के तो घर ह दिखत है पूरा वो खराब हो गिस हे। खराब हो गिस हे। अउ का का नुकसान होइस हे तो? सब नुकसान होइस हे गा मोर ह। खाए पिए, बासन बर्तन सब ह। अच्छा, तब तो कुछु नहीं बचिस हे? नहीं बाचिस हे गा कुछु। अच्छा, तो तोर करा ये सब ला लिखे बर कुछ सहायता करे बर कहूँ आइन हे कि नहीं आइन हे? अइसन ना आसी, ना आसी। नहीं, नहीं। जैसे कि आप मन देख सकत हा कि एकर स्थिति का है और भोजन के व्यवस्था बर गांव में सामूहिक व्यवस्था किए गिस हे, ओमे एकर अभी जीवन यापन चलत हे। बाकी घर टूटे के संगे संग राशन और घर में जो भी सामान रिहिस, पूरा तरह से तबाह हो गिस हे। आप मन देख सकत हा कि स्थिति एकर का है। फसल नुकसान होए के बाद घर मन में का स्थिति है, राशन के का व्यवस्था है, कैसे कुछ होत है, एकर बारे में जाने बर हमन यहाँ के, का नाम है आप मन के जी? मुनकू प्रधान। तो मुनकू प्रधान जी, अभी फसल मन तो डूब गए रहिन, राशन वासन मन के का स्थिति है? राशन वासन शासन में कुछ नहीं मिलत हे, अउ पानी सब डूब गिस हे। घर में रहे बर नहीं बनत हे। भीषण आपदा में बहुत सारा गांव बरमकेला अंचल के डूबे रहिस। अब डुबान हर धीरे-धीरे कम होत हे। बस्ती मन में आदमी मन लौटे बर धरिन हे, लेकिन लौटे के बाद का नजारा हे, एला देखाए बर हमर सरिया अंचल के रानीडीही गांव में हन, जहां यहाँ के किसान मन, यहाँ के नागरिक मन हमर सामने मौजूद हैं। ओमन से जानना चाहबो कि बाढ़ उतरे के बाद अभी ओमन के का दशा है, गांव में का स्थिति है, एकर बारे में जाने बर हम बात करबो। वहाँ के आप मन के का नाम है? बीसी किसान। बीसी किसान। प्रधान। अच्छा। बीसी किसान प्रधान जी, बता कि रानीडीही में का का नुकसान होइस हे बाढ़ उतरे के बाद जो है? धान आमदा सब गली गला ना, आ घर मन हले खराब ही हे, आ कच्चा घर ह अभी घुसे बर एक माना नहीं बने, पक्का घर मन साफ साफ करी करी अभी घुसिन। जैसे कि ये मन के कहना है कि पक्का घर है, साफ वाफ करके घुसत बनही, बाकी मन एक महीना तक घुसत नहीं बने, कीचड़ भर गए है और कई घर टूटे हुए है। संगे संग फसल है पूरा नुकसान होइस हे कहना है। फसल में अभी भी बहुत सारा खेत मन में पानी भरे हुए है, जेला देखे जा सकत है। यह खेत है, थोड़े से खिसक जा, बताहा का स्थिति है फसल के, थोड़े से एती खिसक जा खेती। कैमरामैन ला किहा कि पूरा फसल की स्थिति बताए। तो धान मन के, एमे धान लगे रहिस ना? धान लगे, धान लगे रहिस। आप मन के का नाम है? आप मन के भी खेत है? कबीराम प्रधान। कबीराम प्रधान। कबीराम प्रधान। तो का का फसल के यहाँ नुकसानी होइस हे? सब साग सब्जी के और धान के, सबके नुकसान हो गइस हे। बाढ़ प्रभावित एरिया सुरसी के हमन युवा मन से हन, ओमन से जानना चाहबो कि अभी का स्थिति है, पानी उतरे के बाद का का समस्या ले निपटे बर लागत है। आप मन के का नाम है? मोर विजय नायक है और हमन अभी बाढ़ के स्थिति में पानी तो निकल गया है, अभी जो है आज सर्वे के लिए पटवारी आए हैं, तो सर्वे पानी घुसा है बोल के लिख के चल दे रहे हैं। और पानी घुसने में 5 फीट अगर घर में है तो कितना नुकसान होता है, ये जो प्रभावित क्षेत्र हैं, हितग्राही हैं, वही समझ पाते हैं। लेकिन पटवारी साहब अभी यहाँ नहीं समझ रहे हैं, हमारा बात भी नहीं सुन रहे हैं। और उसको आप मन के कहना है कि बाढ़ के पानी घुसे के ही सर्वे हो पात हे, लेकिन नुकसानी के सही ढंग से सर्वे नहीं हो पात हे। एकर बर अधिकारी मन ला, उच्च स्तर के जनप्रतिनिधि मन ला ध्यान दे के जरूरत हे। आप मन के का कहना है? यहाँ जैसे बाढ़ का पानी जैसे घुसा, खत्म हुआ, बाढ़ का पानी निकला, तो राहत के लिए हमारे सरपंच द्वारा यहाँ पर भोजन की व्यवस्था की गई है। बाकी प्रशासन जो है, इस पर थोड़ा ध्यान नहीं दे रहे हैं। आश्वासन दे के भाग जात हैं। अभी तक शासन तरफ ले कुछ हमन ला सहायता नहीं मिलिस हे। हमन के कहना ये है कि शासन कुछ राहत हमन ला दे।